रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुना तं नमामि शनैश्वरम्। नीलाञ्जनं समाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुना तं नमामि
शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम्
रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम्
नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम्
समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुना तं नमामि शनैश्वरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां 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 तं नमामि शनैश्वरम्। नीलाञ्जनं
समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम्
नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम्। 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 नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम्।
समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम्। नीलाञ्जनं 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 समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम्। नीलाञ्जनं
नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् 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 नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां
तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम्
रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुनां तं नमामि शनैश्वरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुना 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 तं नमामि शनैश्वरम्। नीलाञ्जनं
रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुना त्वं नमामि शनैश्वरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुना तं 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 नमामि शनैश्वरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुना त्वं
सब्सक्राइब करें और बेल आइकॉन दबाएं YouTube ऐप पर ताकि आप हमेशा अपडेटेड रहें स्पिरिचुअल मंत्रा के साथ। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुना तं नमामि शनैश्वरम्।